इंसान अपनी ज़िंदगी में कभी ना कभी ये सोचता है कि मरने के बाद क्या होगा और बरज़ख क्या है। जिनको नहीं पता बरज़ख क्या है वो ये वीडियो एंड तक ज़रूर देखें। बरज़ख को जानना बहुत ज़रूरी है क्योंकि ये बरज़ख इस दुनिया से काफ़ी अलग है और हम इस दुनिया में रह के जो आमाल किए हैं वो बरज़ख में क्या असर करेगी। तो हमारे ज़हन में काफ़ी सवाल खड़े होते हैं कि वहाँ क्या होगा, कौन कौन रहेगा, क्या खाना पीना सोना जागना, दोस्ती या दुश्मनी मायने रखेगी, या फिर बरज़ख में रहने के दौरान उसके साथ क्या क्या होगा। क्या रूह को जिस्म की ज़रूरत होगी वहाँ पर, या हमेशा के लिए जिस्म दूर हो जाएगा। क्या बरज़ख में रहने वाले लोग इस दुनिया वालों से राब्ता करेंगे। तो चलिए आज आपको इस वीडियो से आपके सारे सवालों के जवाब मिल जाएंगे। हम ऐसी बातें बताने जा रहे हैं जिसमें सुनकर आप हैरान रह जाओगे। तो मैं यही देख रहा हूँ कि मैं इंतकाल कर चुका हूँ और मैं अपने जिस्म के करीब खड़ा हूँ। मेरे रिश्तेदार सब रो रहे थे। मैं उनको देखकर कहना चाहता था कि मैं ठीक हो चुका हूँ और मरा नहीं हूँ, पर मेरी आवाज़ उन तक नहीं पहुँच रही थी। तब मुझे एहसास हुआ कि ये लोग ना मुझे देख पा रहे हैं न सुन पा रहे हैं, इसलिए मैं अपना ध्यान अपने जिस्म की तरफ देने लगा। मेरे जिस्म को नहलाया गया और कफन में लपेटा गया। फिर मेरे जनाजे की नमाज पढ़ाई गई। फिर मेरे जनाजे के साथ कब्रिस्तान को निकल पड़े। रास्ते में मैंने काफ़ी ऐसे जानवर देखे जो बहुत भयानक थे और कुछ ऐसे इंसान भी खड़े थे जो बहुत शांत थे। जब हम कब्रिस्तान पहुंचे तब मैं अपनी कब्र के अंदर खड़ा था और मैंने देखा कि कैसे मेरे जिस्म को कब्र में उतारा गया। जैसे ही मेरे जिस्म को कब्र में उतारा गया, मेरी कब्र जानवरों से भर गई। मेरे डर की इंतहा नहीं थी कि जैसे मैंने देखा वो जानवर बुरी तरह मेरे जिस्म पर हमला कर रहे थे, पर जो लोग मेरे जिस्म को कब्र में उतार रहे थे उनको कुछ दिखाई नहीं दे रहा था। मैंने उन जानवरों को हटाने की बहुत कोशिश की पर मैं नाकाम रहा। तभी कुछ इंसान मेरे कब्र में आए तो उन्हें देखते ही वो जानवर डर कर भाग गए। मैंने उनका शुक्रिया अदा किया मेरी मदद करने के लिए। तब वो लोग मेरी तरफ देखे और मुस्कुराए और मुझसे कहा कि हम तुम्हारे अच्छे आमाल हैं और वो जानवर तुम्हारे बुरे आमाल थे। इतना कहकर वो गायब हो गए। फिर मैंने देखा जो लोग बाहर खड़े थे मेरे कब्र को बंद करने लगे, मुझे अंधेरे में छोड़ दिए और मैंने देखा कि लोग अपनी घर की तरफ चल दिए। यहाँ तक कि मेरे खुद के अपने, जिनके लिए मैंने अपनी पूरी जिंदगी काम पे लगा दी, वो तक मुझे अकेला छोड़कर चले गए। मुझे ऐसा डर कभी आज तक महसूस नहीं हुआ। अचानक कब्र हिलने लगी, आजू बाजू से मिट्टी नीचे गिरने लगी और कब्र फटकर दो फरिश्ते ऐसे भयानक चेहरे लेकर मेरे सामने आ गए। वो काफ़ी हद बड़े थे और उनके मुंह और नाक से धुआं और आग निकल रही थी और हाथ में लाल गरम लोहे का हथौड़ा था। अपनी खौफनाक आवाज में उन्होंने मुझसे पूछा, तेरा रब कौन है। मैं इतना घबरा गया कि मैं होश खो बैठा। मैं ऐसा खौफज़दा हो गया, मैं कुछ बोल ही नहीं पाया। ऐसा लग रहा था जैसे वो किसी भी पल मुझ पर हथौड़ा मार देंगे। तब मैंने अल्लाह से शिद्दत से दुआ की, ऐ अल्लाह मेरी मदद कर। मेरी खामोशी उन्हें और गुस्सा दिला रही थी। उन्होंने अपना हाथ उठाया और फिर से पूछा, तेरा रब कौन है। तब मैंने अपने होश संभाले
اور انہیں جواب دیا، میرا رب اللہ ہے، میرا رب اللہ ہے۔ یہ سن کر ان کا غصہ تھوڑا ٹھنڈا ہونے لگا۔ مجھ سے دوسرا سوال کیا گیا، تمہارا نبی کون ہے؟ تو میں نے جواب دیا، محمد صلی اللہ علیہ وسلم۔ ان کا غصہ اور تھوڑا ٹھنڈا ہونے لگا۔ انہوں نے پوچھا، تمہارا دین کیا ہے؟ میں نے جواب دیا، اسلام۔ انہوں نے کہا، اب تم سو جاؤ۔ یہ کہہ کر وہ لوگ چلے گئے۔ پھر مجھے محسوس ہونے لگا میرے دل سے سارا ڈر نکل گیا اور میں سو گیا۔ جب میری آنکھ کھلی میں نے دیکھا میں ایک شانت سے کمرے میں ہوں اور میرے بازو میں ایک خوبصورت شخص بیٹھا ہوا تھا جو میرے جاگنے کا انتظار کر رہا تھا۔ میں اٹھ کر اس کو سلام کرتا ہوں اور وہ مسکرا کر کہتا ہے، بیٹھ جاؤ، میں تمہارا دوست، تمہارا ساتھی ہوں، پر میں نہ کوئی پیغمبر ہوں نہ امام۔ میں نے ان سے پوچھا، کیا میں جان سکتا ہوں آپ کون ہیں؟ تو اس نے جواب دیا، میرا نام ہادی ہے، میں تمہارے اچھے اعمال ہوں جو تم دنیا میں کرتے ہوئے آئے۔ میں تمہارے ساتھ پہلے دن سے ہی تھا، جب جب تم نے اچھے کام کیے تب تب میں تمہارے ساتھ تھا، اور جب جب تم نے گناہ کیا تب میں تمہیں چھوڑ دیتا تھا۔ اسی طرح یہاں پر بھی جب جب اجر ملے گا میں تمہارے ساتھ رہوں گا، اور جب جب تمہیں سزا ملے گی میں تمہیں چھوڑ دوں گا۔ بے شک اللہ نے قرآن میں لکھا ہے کہ اللہ کسی کے ساتھ ناانصافی نہیں کرتا، انسان خود اپنے ساتھ ناانصافی کرتا ہے۔ تو آج تمہارا آخری دن تھا دنیا میں اور یہاں پہلا دن ہے۔ مجھے دکھ اس بات کا ہے کہ تم نے دنیا میں کئی بار قرآن پڑھا اور میرا ذکر قرآن میں کافی بار آیا، پھر بھی آج تم مجھے پہچان نہیں پائے۔ خیر، میں چلتا ہوں، ابھی کے لیے آرام کرو، اللہ حافظ۔ یہ کہہ کر وہ چلا گیا۔ میں یہ سوچتے سوچتے کب سو گیا پتہ ہی نہیں چلا۔ جب میری آنکھیں کھلی تب میں نے دیکھا میرے سیدھے طرف ایک خوبصورت شخص بیٹھا ہوا تھا اور میرے الٹی طرف بدصورت۔ وہ میرے بدن کو سر سے لے کے پاؤں تک سونگھ رہے تھے اور کتاب میں کچھ لکھ رہے تھے۔ اس سے صاف صاف پتہ چل رہا تھا میرے اعمال لکھے جا رہے تھے۔ جیسے ہی ان کا لکھنا ختم ہوا انہوں نے کتاب اٹھائی اور بند کر دی اور سیدھا میرے گلے میں لٹکا دی۔ پھر مجھے انہوں نے ایک پنجرے میں بند کر دیا اور پنجرے کا لیور گھمانے لگے۔ وہ پنجرا اتنا چھوٹا ہونے لگا جتنا کہ ایک برتن ہوتا ہے۔ میری ہڈیاں اس میں ٹوٹ گئیں اور ٹوٹ کر کالا تیل نکلتا گیا اور میں اتنی شدت کا درد برداشت نہیں کر پایا اور میں بے ہوش ہو گیا۔